बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम 5 मिनट्स विद असां गॾु आऊं आहियां मुंहिंजो इंस्ट्रक्टर सैफुल्ला कुंदर। जावा प्रोग्रामिंग कोर्स में अॼु वाइल लूप ते हिकिड़ी एक्सरसाइज कंदासीं। कल पाण वाइल लूप पढ़ियो हुयोसीं, अॼु हुनजी हिकिड़ी एक्सरसाइज परफॉर्म करे ॾिसूं था, प्रैक्टिकल वर्क करे ॾिसूं था नेट बीन्स ते। सो असांजी एक्सरसाइज आहे त राइट अ प्रोग्राम दैट रीड्स एन इंटीजर बिटवीन 1 and 10 फ्रॉम द यूज़र। मतिलबु असांखे हिकिड़ो अहिड़ो प्रोग्राम ठाहिणो आहे जंहिंमें यूज़र खां असांखे हिकु ऐं 10 जे विच में को हिकिड़ो अंग असांखे पुछणो आहे, उन खां इंटीजर इनपुट वठिणो आहे ऐं बाद में उनखे चेक करिणो आहे त उहो 1 ऐं 10 जे विच में मतिलबु विच वारो अंग आहे या 1 या 10 खां अलावा को जे विच वारनि अंगनि खां को अलावा अंग आहे। अगरि उहो अंग 1 ऐं 10 जे विच में नथो अचे त पोइ असांखे हिन तरह कुझु आउटपुट शो कराइणो आहे। सपोज़ कयो हाणे ॾिसो, जीअं फस्ट ऑफ ऑल त असांखे स्क्रीन ते हिकिड़ो मैसेज शो कराइणो आहे त एंटर अ नंबर बिटवीन 1 and 10। पोइ यूज़र असांखे इनपुट ॾींदो। सपोज़ कयो यूज़र असांखे इनपुट ॾिनी -5 सपोज़। सो -5 1 ऐं 10 जे विच में नथो अचे। सो असांखे रिज़ल्ट छा प्रिंट कराए छॾिणो आहे, -5 उहो नंबर जेको असां जेको इनपुट वरितोसीं उहो नंबर हिते प्रिंट कराइण खां बाद में उन सां गॾु मैसेज प्रिंट कराए छॾींदासीं त नंबर -5 इज़ नॉट बिटवीन 1 and 10, ट्राई अगेन खां बाद में वरी असांखे उतां अगेन वरी इनपुट वठणी आहे यूज़र खां, त उहो अगेन वरी इनपुट ॾिए। सपोज़ कि यूज़र वरी इनपुट ॾिनी 15 त पोइ असां वरी मैसेज प्रिंट कराए छॾींदासीं सेम त 15 इज़ नॉट बिटवीन 1 and 10, ट्राई अगेन। ऐं सपोज़ कि फाइनली हुन इनपुट ॾिनी 7 इनपुट ॾिनई त पोइ असां हिते प्रिंट कराए छॾींदासीं 7 इज़ बिटवीन 1 and 10, थैंक्स। ऐं हिते एग्ज़ीक्यूट मतिलबु प्रोग्राम खे एग्ज़िट करे छॾिणो आहे जिते 1 and 10 जे विच वारो को अंग असांखे इनपुट मिली वञे। जेसिताईं असांखे 1 and 10 जे विच वारो को अंग इनपुट नथो मिले तेसिताईं असांखे अगेन एंड अगेन हुन खां इनपुट वठणी आहे। इहो हिकिड़ो प्रोग्राम असांखे क्रिएट करिणो आहे। सो अॼु इहो क्रिएट कंदासीं, पर सभ खां पहिरीं आउं चाहींदुसि त तव्हां हिते वीडियो खे पॉज़ कयो, वीडियो खे पॉज़ करे ऐं तव्हां पहिरियां प्रैक्टिस करे ॾिसो वाइल लूप ते। हिकिड़ो दफ़ो तव्हां ट्राई करे ॾिसो, इहो प्रोग्राम ठाहिण जी कोशिशि कयो वाइल लूप खे यूज़ करे। अगरि नथो ठहे त पोइ असां वापसि अची मुंहिंजो तरीक़ो ॾिसी सघो था। सो हलूं था सॉल्यूशन जे लाइ, लेट्स गो टू द IDE। हे अची वियासीं IDE ते ऐं क्लास ऑलरेडी क्रिएट करे चुका आहियां वाइल लूप एक्सरसाइज़ जे नाले सां। उन में मेन मेथड लॻी चुको आहे। हाणे सभ खां पहिरीं त तव्हांखे ख़बर आहे त असांखे यूज़र खां इनपुट वठिणो आहे, त मतिलबु असां स्कैनर क्लास यूज़ कंदासीं। त उनखे जो ऑब्जेक्ट पाण ठाहे वठूं, स्कैनर इनपुट इक्वल्स टू न्यू स्कैनर सिस्टम डॉट इन। हाणे हिनखे इम्पोर्ट कराइणो हूंदो आहे हिन क्लास खे, उहो तव्हांखे ख़बर आहे त अल्टर प्लस एंटर क्लिक कंदव ऐं एंटर करे छॾींदो त ऑटोमेटिकली इम्पोर्ट थी वेंदो, या तव्हां मथे हिते इम्पोर्ट पाण ख़ुदि करे सघो था लिखी करे। सो असांजो स्कैनर क्लास त अची वियो, स्कैनर ऑब्जेक्ट असां क्रिएट करे वरितोसीं। हाणे असां हिकिड़ो मैसेज शो करायूं, प्रिंट करायूं स्क्रीन ते त इनपुट ॾियणो छा आहे, छा एंटर कराइणो, छा वठिणो आहे यूज़र खां इनपुट। त उहा यूज़र खे ॾसियूं त साईं त तव्हां खां हीअ असां इनपुट वठणु चाहियूं था। सो सिस्टम डॉट आउट डॉट println में असां लिखंदासीं, ऐं println बि न प्रिंट मेथड यूज़ कंदुसि त जीअं थोरो मतिलबु हिकिड़ो सुठो लॻे नज़र अचण में प्रोग्राम। सो लिखूं था एंटर अ नंबर बिटवीन 1 and 10। यूज़र खे ॿुधायूं बि था त 1 and 10 जे अंदरि वारो को नंबर एंटर करिणो आहे, एंटर अ नंबर बिटवीन 1 and 10। चलो ठीकु आहे, हो इनपुट कंदो त उहो असां स्टोर छा में करायूं, हाणे स्टोर कराइणो आहे लाज़मी। सो असां लिखंदासीं इंटीजर n मीन्स नंबर, हिते आउं फुल नथो लिखां या फुल लिखी छॾियूं था, इंटीजर नंबर इक्वल्स टू द इनपुट डॉट नेक्स्ट डॉट नेक्स्ट एंट, सही है। सो एंटर अ नंबर हो जॾहिं इनपुट कंदो त उहा इनपुट असांजी, हे ॾिसो हे असांजी इनपुट आहे, हे इनपुट यूज़र मां कीबोर्ड मां ईंदी, त यूज़र जॾहिं इनपुट कंदो उहो असांजो स्टोर थी वेंदो इंटीजर नंबर में, हिन नंबर में। सो हाणे नंबर में त अची वियो। हाणे हिते लॻंदो वाइल लूप जे अंदरि असां कंडीशन लॻाईंदासीं त अगरि इहो नंबर असांजो 1 खां नंढो हुजे या 10 खां वॾो हुजे, मतिलबु 1 ऐं 10 जे विच वारो न हुजे, या 1 खां नंढो हुजे या वरी 10 खां वॾो हुजे, त पोइ असांखे छा प्रिंट करे छॾे त बाबा ट्राई अगेन, मतिलबु वरी इंटर कयो।
सो असां हिते लॻायूं था वाइल लूप, वाइल नंबर इज़ लेस देन 1, वरी और ऑपरेटर, हे ऑपरेटर सॼा असां पढ़ी आया आहियूं, लेस देन ऑपरेटर बि तव्हां पढ़ियो आहे ऐं और ऑपरेटर बि तव्हां पढ़ी आया आहियूं। त असांजी कंडीशन मतिलबु और ऑपरेटर में छा हूंदो आहे त असांजी ॿिन्ही मां का हिकु कंडीशन वग़ैरह असांजी ट्रू थींदी त उहो कंडीशन मतिलबु अंदरि वारो कोड एग्ज़ीक्यूट थींदो। सो मतिलबु अगरि नंबर हिक खां नंढो हूंदो त बि एग्ज़ीक्यूट थींदो, अगरि या नंबर 10 खां वॾो हूंदो त बि नंबर इज़ ग्रेटर देन 10। ॿ कंडीशन्स रखियूं, या हे और जो ऑपरेटर मतिलबु छा थी वियो, या त नंबर हिक खां नंढो हुजे या नंबर 10 खां वॾो मतिलबु हुजे। अगरि ईअं हूंदो वाइल जॾहिं नंबर हिक खां नंढो हुजे या वरी नंबर 10 खां वॾो हुजे, हिक खां नंढो हुजे या 10 खां वॾो हुजे, त छा कंदो, हे बॉडी स्टार्ट कयूं था, ऑलरेडी ऑटोमेटिकली बॉडी एग्ज़िट थी वई। सो हिते असां लिखंदासीं त सिस्टम डॉट आउट डॉट प्रिंट में छा लिखे त उहो नंबर पहिरियां त प्रिंट करे, जेको नंबर इनपुट ॾिनो आहे यूज़र उहो नंबर प्लस उन सां गॾु ही मैसेज प्रिंट करे छॾे स्ट्रिंग याद, त सो डबल कोटेशन मार्क यूज़ कंदासीं त नंबर इज़ नॉट बिटवीन 1 and 10, ट्राई अगेन। हिते बि आऊं प्रिंट एलन जी जगह ते प्रिंट मेथड यूज़ कंदुसि त जीअं इनपुट उन जे भरिसां ई वरी अगेन असां इनपुट वठी सघूं। सो ही मैसेज त प्रिंट थी वेंदो, उन खां बाद में अगेन माना वराए असांखे छा आहे कराइणो, वराए उन खां इनपुट वठणी आहे। सो वराए इनपुट वठण लाइ हिते ई लूप जे अंदरि वरी असां उहे सेम मेथड यूज़ कंदासीं त नंबर इक्वल्स टू द इनपुट डॉट नेक्स्ट इंटीजर। सो हिन भेरे वरी असांखे हिते इंटीजर ॾियणु ज़रूरी न आहे, छो त वेरिएबल खे तव्हांखे ख़बर आहे असां वेरिएबल्स में पढ़ी आया आहियूं त सिर्फ़ु हिकिड़ो दफ़ो ई डिक्लेयर कबो आहे, वरी उनखे अगेन डिक्लेयर न कबो आहे, बाद में उनखे तव्हां उनजे नाले सां यूज़ करे सघो था। सो असां हिते इनपुट वरितीसीं। चलो ही त थी वियो अगरि जॾहिं वाइल जॾहिं नंबर हिक खां नंढो हूंदो या नंबर 10 खां वॾो हूंदो त पोइ ही मैसेज शो कंदो। पर अगरि हो 1 ऐं 10 जे विच वारो को नंबर ॾेई छॾे, मतिलबु हिक खां वॾो हुजे या 10 खां, त पोइ बसि जस्ट तव्हां हिन खे कुझु न आहे करिणो, ॿाहिरि बॉडी स्किप करे छॾियो, छो त तव्हांखे ख़बर आहे जॾहिं हिते कंडीशन फॉल्स थी वेंदी, अगरि मतिलबु 1 जे ऐं 10 जे विच वारो को नंबर अची वेंदो त माना उहो 1 खां वॾो हूंदो ऐं 10 खां नंढो हूंदो, त मतिलबु हे ॿई कंडीशन्स थी वेंदियूं फॉल्स। जॾहिं ॿई कंडीशन्स थी वेंदियूं फॉल्स त असांजो ही कोड असांजो एग्ज़ीक्यूट थींदो ई न, ही अंदरि वारो कोड ई स्किप थी वेंदो ऐं हिन बॉडी खां बाद में हिन खां बाद वारो असांजो कोड जेको लिखियलु हूंदो उहो एग्ज़ीक्यूट थींदो। त बाद वारे कोड में असां लिखंदासीं सिस्टम डॉट आउट डॉट प्रिंट एलन नंबर जेको असां इनपुट वरितोसीं इज़ बिटवीन 1 and 10 थैंक्स। ओके, सो ही असांजो प्रोग्राम थी वियो तैयार। हाणे इनखे रन करे ॾिसूं था, रन फाइल। सो अची वियो असांजो एंटर अ नंबर बिटवीन 1 and 10। सपोज़ आऊं -1 थो एंटर कयां, -1 इज़ नॉट बिटवीन 1 and 10, ट्राई अगेन त आऊं वरी ॾियां थो 23 इज़ नॉट बिटवीन 1 and 10, ट्राई अगेन। चलो आऊं ॾियां थो 10 इज़ बिटवीन 1 and 10 थैंक्स। 10 अची वियो, 1 ऐं 10 जे बराबरि अची वियो। सो ही हुयो असांजो प्रोग्राम। ही रन कीअं पियो थिए, ही पियो थिए सभ खां पहिरीं त असांजो ही इनपुट हिते वरितोसीं, इनपुट यूज़र जेको बि ॾिनो उहो इनपुट अची हिते हिन कंडीशन में चेक थियो। त सपोज़ कयो असां इनपुट ॾिनो 2 बि न 23, सभु जेको असां इनपुट ॾिनोसीं 23। हाणे हिते कंडीशन चेक कंदो त 23 इज़ लेस देन 1, 1 खां नंढो आहे 23 न, 23 1 खां नंढो न आहे। चलो ही कंडीशन्स थी वई फॉल्स। उनखां बाद में और नंबर इज़ ग्रेटर देन 10, मतिलबु 23 इज़ ग्रेटर देन 10। हा, नंबर 23 जेको आहे उहो 10 खां वॾो आहे, मतिलबु हीअ कंडीशन असांजी फॉल्स थी वई, जेका फर्स्ट कंडीशन असां लिखी आहे। पर सेकेंड कंडीशन असांजी ट्रू थी वई। त असांखे और ऑपरेटर में ख़बर आहे त जॾहिं बि हिकु बि कंडीशन अगरि असांजी एटलीस्ट 1 कंडीशन इज़ ट्रू देन द रिज़ल्ट विल बी
ट्रू। सो हिननि ॿिन्ही कंडीशंस के हिन फुल एक्सप्रेशन के, हीअ एक्सप्रेशन आहे न असांजी, असां वाइल लूप जे अंदरि छा लिखंदा आहियूं, एक्सप्रेशन लिखंदा आहियूं, त हीअ असां फुल एक्सप्रेशन खे जॾहिं इवेल्युएट कंदासीं, सॉल्व कंदासीं, त असांजो लास्ट फाइनल रिज़ल्ट छा ईंदो, ट्रू ईंदो। छो त ॿिन्ही मां हिकिड़ी कंडीशन ट्रू आहे, त असांजो लास्ट रिज़ल्ट ईंदो ट्रू। लास्ट रिज़ल्ट ट्रू थी वियो त मतिलबु हिते एक्सप्रेशन जो रिज़ल्ट छा थी वियो, ट्रू एक्सप्रेशन थी वई ट्रू। त वाइल लूप में अंदरि एक्सप्रेशन जॾहिं बि ट्रू थींदी त असांजी अंदरी बॉडी एग्ज़ीक्यूट थींदी। मतिलबु हिकु दफ़ो आइट्रेशन 1 असांजी स्टार्ट थी वई। आइट्रेशन 1 मतिलबु हिकु दफ़ो हुन हे प्रिंट कयो, द नंबर इज़ नॉट बिटवीन 1 and 10, ट्राई अगेन। उन खां बाद में हिकिड़ो दफ़ो हुन वरी इनपुट वरितईं, हिते इनपुट वरितईं, हिते इनपुट जॾहिं असां वरी अगेन हुन यूज़र ॾिनी, सपोज़ कयो हुन इनपुट ॾिनी 2, ॿ इनपुट ॾिनई, 2 इनपुट ॾिनई, त वरी हितां अगेन ही वापसि वेंदो, वरी हिन जॻह ते वापसि हिते रीचेक कंदो कंडीशन खे, हुन एक्सप्रेशन खे इवेल्युएट करे हुनखे कंडीशन खे वराए अगेन रीचेक कंदो एक्सप्रेशन खे, त 2 नंबर इज़ लेस देन 1, 2 जेको आहे उहो हिकु खां नंढो आहे, न हिकु खां नंढो न आहे 2। और कंडीशन भला या भला नंबर 2 मतिलबु 2 इज़ ग्रेटर देन 10, न 2 जेको आहे सो 10 खां नंढो वॾो बि न आहे, 2 न वॾो बि न आहे 10 खां। सो मतिलबु ॿई कंडीशंस थी वियूं फॉल्स, ॿई कंडीशंस फॉल्स, त ॿिन्ही कंडीशंस मिली करे इवेल्युएट कयो फॉल्स के। मतिलबु एक्सप्रेशन जो रिज़ल्ट छा आयो, हिन एक्सप्रेशन जो रिज़ल्ट आयो फॉल्स। त जॾहिं बि असांजी हिते वाइल लूप जे अंदरि एक्सप्रेशन फॉल्स थींदी आहे, त असांजो ही कोड जेको हूंदो आहे उहो स्किप थी वेंदो आहे, ऐं हिन बॉडी जे ॿाहिरां वारो जेको कोड हूंदो आहे बक़ाया कंपाइलर उनखे एग्ज़ीक्यूट करणु हलियो वेंदो आहे। त असांजो ॿाहिरां वारो सिर्फ़ु जस्ट ही लिखियलु हुयो कोड, त असांखे उहो नंबर सां गॾु असांखे ही मैसेज गॾु प्रिंट करे छॾे त नंबर मतिलबु 2 इज़ बिटवीन 1 and 10 थैंक्स, ऐं उन खां बाद में प्रोग्राम एंड थी वियो। सो इहो हुयो अॼु जो एक्सरसाइज़। सो मिलंदासीं इंशाअल्लाह नेक्स्ट लेक्चर में, तेसिताईं मूंखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़, थैंक यू सो मच।